नमस्ते, प्रणाम। मैं हूं आपका गोलू तिवारी और आप सबसे एक रिक्वेस्ट है दोस्तों, कल मेरी एक फिल्म आ रही है जिस फिल्म का नाम है बड़की भाभी। तो उस फिल्म को अपने पूरे परिवार के साथ देखिए कल शाम 5 बजे सिर्फ और सिर्फ फिल्मची भोजपुरी के टीवी चैनल पर। और रिक्वेस्ट है कि पूरे परिवार के साथ देखें, क्योंकि इस फिल्म से पता चलेगा आपको कि मतलब भोजपुरी में कहीं तो हमने के परिवार के रिश्ता का होला, परिवार के बॉन्डिंग का होला, परिवार की कीमत का होला, हर चीज फिल्म में दिखावल गइल बा। अगर 5 भाई बाड़े, 5 भाई एकता में बाड़े तो का फायदा हुई, और 5 भाई अगर अलग अलग बिखर जाता रे तो पूरा परिवार कैसे टूट के बिखर जाता। ई जाने खातिर देखिए हमार फिल्म बड़की भाभी। एगो भौजाई खाली भौजाई और देवर के रिश्ता ना, एगो माई बेटा के भी रिश्ता निभा सकेली। ई बात के जाने खातिर, समझे खातिर रउआ सब देखिए और पूरे परिवार के साथ देखिए हमार फिल्म, जौन की रउआ सुपर डुपर हिट कर। उम्मीद बा हमरा रउआ सबके बहुत पसंद आई, काहे कि बहुत मेहनत के लिए बन जाए फिल्म खातिर। जो फिल्म का नाम बा बड़की भाभी, जौन कल शाम के 5 बजे सिर्फ और सिर्फ फिल्मची भोजपुरी टीवी चैनल पे आई। धन्यवाद दोस्तों।